जय बाबा गोरखनाथ। अरे इतना दिन हो गई हम आदमी के देखली कि जोगी बनत ऐजात के मेहरारू तू जोगिन बन गईलू। बन के जोगिनिया भइलू, बन के जोगिनिया भइलू, घरवा से दूर हो की बन के जोगिनिया भइलू। कवनो न कवनो ता कारण होई जरूर हो की, कवनो न कवनो ता कारण होई जरूर हो की बन के जोगिनिया भइलू, घरवा से दूर हो की बन के जोगिनिया भइलू। सुनो बच्चा, बताइए। आप सुनना चाहते हो? हाँ हाँ मैं जानना चाहता मैं हूँ। जोगिन क्यों बन गई? क्यों? मुझे बहुत तकलीफ है बेटा। क्या तकलीफ है? सुनो। सैया हेराई गईले साज के से नूर होगी, सैया हेराई गईले कुलया रमानावा सा पनवा भय चूर होगी, कुलया रमानावा सा पनवा भय चूर होगी, सैया हेराई गईल साज के से नूर होगी, सैया हेराई गईल। सुना, जात का मेहरारू हो तू और तुमके जोगी ना बने के चाहत रहल। काहे? सुना हम बतावत है। सुनावा। होई है परदेश तोहार पिया घर आई है, कहीं परदेश में गई हुई है, आ जाई है। कैसे मनई है माना तोह के न पाई है, नारी के गहना होला, नारी के गहना होला, सुभाव सहूर होगी बन के जोगिनिया भइलू, घरवा से दूर होगी बन के जोगिनिया भइलू। सुनो बच्चा। हाँ बताइए। कुछ लोग बतौलन। का बतौलन? लोगवा बतावे जोगी बनल सजनवा, लोग बतावलन कि तोहार
जोगी बन गइलन। अच्छा, कहीं ना त कहीं होई उनसे मिलाना। हर गुणगान गवले कवना कसूर होगी, हर गुणगान गवले कवना कसूर होगी। सैया हेराई गइल साजी के सनूर होगी, सैया हेराई गइल। जोगिन बनले हरि गुणगान गौले कोनो कसूर ना बा, लेकिन एक बात सुना। सुनावा। भइल न भूल कवनो अच्छा विचार बा, विचार अच्छा है आपका। रामा कबीरा नारावा मिथ्या संसार बा। सही कह रही हैं आप। मंगल माधुकार पवल भक्ति को ही नूर हो की, मंगल माधुकार पवल भक्ति को ही नूर हो की। बन के जोगिनिया भैलू घरवा से दूर हो की, बन के जोगिनिया भैलू। सैया हेराई गइल साजी के से नूर होगी, बन के जोगिनिया भैलू घरवा से दूर होगी। सैया हेराई गइल साजी के से नूर होगी, बन के जोगिनिया भैलू घरवा से दूर होगी, बन के जोगिनिया भैलू।